केने के 3 फीटवा के मैया आरती उरती लेके आही, लक्ष्मी लेके लिया। चलो, गाड़िया लेके आई लो। आगे मैया कहाल के कि गाड़ी लेके आवे, तो ई कौन लक्ष्मी लेके आ गेले रे? मैंने गाड़ी से ज्यादा ना बड़ा चीज है ई लक्ष्मी, कामो करतो ई। ई बताही आगे माई, आगे बापा, ई हमरा तो गस्ती मारे था। ई के कर बेटी उठा के लेके चले लो, कहो कि लक्ष्मी हो गे बापा। मारी ने तक एकरा बैठा के झूलो झुलई हो, 2 दिन अपन घर ले जाके रखी ना पता चला। रख ले तू ये रा 2 साल से खाली घरे न ले जाई थी कि अब तू का दिन तो लेके चल जाइयो। मम्मी रे। चल लग मिरवा चुआवनी तो इतना खियावा पियावा ही होता है, तू खाली खासिए दे, पाठी तो एक और देवे न करा। अबरी तू पाठी ना देले तो तोरा कसाईवे घर ना करवा ली ना तो हमरो नाम पारो ना। चल। आ हा, क्या हवा आ रहा, मिले में तो आज मजा आ जीता है। Oh, no! खाली कोई कहनू से देखे ना। काके हाल की बाकड़ी बांधे है वो पिपरा के पेड़वा था या 2 घंटा से इंतजार कर रहा लिए। Oh, चल ना। देखी चला ला रहा ले हमर करेजा आवे दे। आगे आगे नहीं पारो, एने ओने पारो एने। आगे लिए ला ना। आएंगे पारो, आज आए बड़ी लेट कर दी नहीं। तो लेट होते ना रे, को तो इन्हें कुमार वार ही जाना है ना कि हमारे घर में सास और ससुर है और एक तो ऊपर से मर्दानवा हो जाए, इतना गरियावा मारा पीटा हा, ओकरा कैसे कैसे छलटा मार के आवे थिया। ना लेट हो तो जैसे कहे थलिया। कहा है मर्दानवा कि जहाँ तू बकरी बांधे से 3 घंटा लगावा ही ओन्ही। से मर्दानवा बड़ी तोरा मारल करा हा? ना, मारा ना है, बड़ी चुम्मा लेल करल करा है। अरे मम्मी रे। तू हमरा 2 साल से फंसा के रख ली, अब हम ना मानने वाला ही। अब तू लेके चल अपन घरे हमरा, हम ना रहू मर्दाना जरा बड़ी मारा गरियावा हा। अरे तोरा लेके जाए के तो लेके चली जी अपन घरे, लेकिन उ नहीं ना मानता। कौन ना मानता? तोर बापा ना मानता? ओकरा हम मना लेबे। अरे नहीं मानते उ। कौन ना? तोर माइये ना मानता? ओकरो हम मना लेबे गोड़ हाथ पार के, तू टेंशन ना ले। Oh, no! अरे पागली, तू समाज में ना करे थी, उ नहीं मानते था। कौन ना मानता? बार बार कहते हैं कि ना मानतो ना मानता, सबके हम मना लेबे। अरे हमारा औरतिया ना ने मानता। ओए गे मैया, अब तो हमरा बोली ना बह रहा है। अरे निर्वंशा, तू हमरा 2 साल से फंसा के रखले है ही और तू आज तक हमरा बताई ना रे कि हमर शादी होइल है। बोले तो ऐसे है ना कि जैसे लगे तू कुमार है, तोरो तो शादी होइला, हम आज तक कुछ बोला लिया? अरे कोरिया, तो तोरा हम ही कहल रे कि तू हमसे प्यार कर, जे मीठ मीठ बोलिया बोल के हमरा तू फंसाई नहीं है। अब हम ना कुछ जान गेलियो सब, अब तू हमरा लेके चल अपन घरे। तोरे चलते हम अपन मर्दाना से डेली मार कर सुना हिया एकदम, और ना ले गेले तू अपन हमरा घरे तो सोच लिया 376 के धारा लगा दो तोरा पर हम। अरे मम्मी रे। अरे बाप रे बाप, ये तो हमार जवानी जेल में कटाई तो बापा, जहाँ 376 का धार लगा देते थे। कौची तो सोच रही, लेके चल भी कि न लेके चल भी? ठीक हो, कुछ सोचा ही या। ठीक हो तो हमरा तू जल्दी सोच के बताई है। ठीक। ठीक हो तो हम जा हिया। जो। ओए बापा, ई कौन तिरिया चली तारे फंस गली मैया, अब दू में हारू के कैसे रखबे? दिलवा तोड़ के जाही हमर पारा तौ सारा जाबा यारवा रोतौगे, अबिया हवा हो तौ तोर जरूर नहीं बुतारुआ हो तौगे। आई रे, हम तो सिखल के तारुआ होतौगे और यारवा रोतौगे, आए लफन जरे रख के लफुगिरी से गेनी है ना चिन्ही माई बहिन। हां, तो फुल दूंगी, कौन सी सीखनी है रे? आगे मैं मारे कह लगे, तोरा ना पता कि हम गायक बनवे रियाज करे थी गा के। कौची आज रे आज होवा है रे? Oh shit! Oh shit! Oh shit! आगे प्रैक्टिस करे थी गानवा के, गा के सीखेला। अच्छा अच्छा, तू गायक बनमी? हाँ हम गायक बनबा। हमरा पता है कि तू ब्यास बनमी की खेसारी लाल बनमी से। बाकी बापा कहाँ गेलो रे, भोरे से नजर ना आइला। ओ आजी धन तेरा सा ऐसा भी कुछ न कुछ सामान लियात होता है, अपना ही ना लिए ते करे। धन तेरस कौची हो भाई के मायवा? तू जानवाही कहाँ से रे, रात दिन तो छौड़िन के चक्कर में रहाई। देखी मायवा बाजी आगे लोगी। ये कोरिया निर्माण सब भोरे से निकलल हला, कहल के की गाड़ी लेवे त लगा ऐसी डोलल चला है रे। मेहरू फसैली सोरा रिचार्ज करे के पैसे नहीं हमरा ठामा, अब एखनी गाड़ी लेवे के बात कर रहल। त कौची कहा जी जा कि ना? बहुत जल्दी ऐसे मुंगा फाड़ ले, पैसा कौड़ी रहते त ले जिया। कहा जी माना जी मसान ना जाना, आज हमर घर में लक्ष्मी आना चाहिए त आना चाहिए, न तो नतीजा खराब कर देबो। ई तो और जेर करके मार ले हमरा। जेर कर ले यो जेर, आज के दिन लक्ष्मी चाहिए त चाहिए, जो लेके आओ चाहे जैसे लेके आई मां। लक्ष्मी है ना जरूरत है घरवा में। हाँ अच्छा ठीक है, हम लेके चल आवाइए। हाय हमरा ठमा लक्ष्मी है। ठीक लक्ष्मी लावे गेलो ना मायवा? हाँ बेटा चल चल। हमर औरतिया काहे लक्ष्मी लावे, यही मौका है लेके चल आवाई। आओ का जरा फसैली 2 साल से, ओरा से बड़का कौन लक्ष्मी होता है। हमार औरतियों खुश होता है और बेटवो खुश हो जीते। आएंगे कहाँ के लिए इनका भोरे के गल अभी आवत है। कहाँ जाबे करिए बंद कर लियो, कहाँ जाबे? कई घंटा से तोर बकरी बंधाओगे, खाना उना खाई भी काम पर जाइबे, तोरे जन घरवा में रहला है तो ना है इतना लेके खा सकला है, एकदम इतना चिल्लाई था है लगे थे कि लेके खाते तो हार जीता थी। घरवा में कोची गनी, घरवा में चल चाबी दे हम जाए, तोर बात से हमर पेट भर गेल। हम ही गाड़ी चलावे जे, हमरा से गाड़ी की चाबी पूछा है, तू पीपा के आवा कहीं कहना रखा है, तू खोज अपन गाड़ी की चाबी। अरे तो खोज ना सकला है कि कने है, हम ही चलावे जे हम जानिए, अपन खोजा तू हमरा खोज खोजबो। अच्छा बहस ना कर, जाके खोज कने रख लू, लव जल्दी खोज के। अपन तू खोज, तू पीपा के रखा है चाबी। हमरा से खोजा चलना है। सुन ना, तू आजकल ज्यादा फालतू ना बोले था, इतना तो हमरा देखावे दे अपन माई बाप के देखाइए ना, तो हमरा जगह तो देख निकल मार लियो हम ना यार, तुरंत मार के लात के हार देबो। तोर भाई दम हो तो जरा मार के देखा दे तू आज मार के हमरा से देखा दिया। हां दिखाओ तो जरा। चल से बंद कर निकाल दो तू अभी, चल जो। ओह नो, आए हो बेचारी के काहे ले मार लेई हो? मारी ना तका एकरा बैठा के झूलो झुलई हो, 2 दिन अपन घर ले जाके रखी त ना पता चला। रख ले तू ये 2 साल से, खाली घरे न ले जाती हो कि अब दिन तो लेके चल जाइयो। अरे मम्मी रे नन्नारी ना रे दानी नन्नारो। तू 2 साल से कहे था नहीं कि हमरा फसैले आ घरे ना लेके जाए था, आई तोरा लेके जाई थी घरे, आ तो तू खुश ही न? हाँ जी हम तो बड़ी खुश हो जी, लेकिन तुम हारगो ना बोल तो कुछ हो। हाँ वही तो कह के लावे कि लक्ष्मी लेके आवा, तो तू मने लक्ष्मी से काम ही। ठीक है तो चला बढ़िया है फिर चल। देख हमारी ही घर आओ आगनिया। प्रणाम कही तू नानी। प्रणाम नानी। खुश रख। देखी नैकी पुतोहिया ले लिया दूसर की। हाँ। कैसन हो? ठीक है। अब तो टेंशन लेवल ना हो, दू तो तेल लगता। हाँ लगती ना, गोड़ हाथ तोड़ देता थी पत लगल थी से। गोड़वा कैसे तोड़ देते तोड़ के? कैसे उ जमान हाँ बूढ़ी तो पकड़ के ऐसे मोर नहीं देता है। तू दिन रात ओटत रहा ही ने कि कोई हमरा पुतोहिया तेलो ना लगाथिन। हाँ। अब तोरा टेंशन लेना ना हो। अच्छा। अब तोरा दौड़ा देतो ही। हाँ एकदम पूरा तेल लगाई। कहां तकला दुमान तकला दौड़बे? हां ता दौड़ जिमा, बिना गाड़ी बैठली तू दौड़ जिमा। ना देमी भाड़वा। भाड़ा कोची तो गोड़ अब सही हो जीता। ठीक है नानी चला हियो। हां तो जे आराम कर। केने केने 3 फीटवा के मैया आरती उरती लेके आई, लक्ष्मी लेके आई लिया। चल बेटा गाड़िया लेके आई लो। आगे मैया कहाल के कि गाड़ी लेके आए तो ये कौन लक्ष्मी लेके आ गेले रे? तो गाड़ी से ज्यादा ना बड़ा चीज है लक्ष्मी, कामो करतो। ई बताही आगे माई आगे बापा, ई हमरा तो गस्ती मारे था। ई केकर बेटी उठा के लेके चले लो कहो कि लक्ष्मी हो गे बापा। ई पगला उगला तो ना ने गेले बेटा। लक्ष्मी लेल को ने गे? अरे तोरा लक्ष्मी लेल कैसे कहीं रे? अरे हमरा गस्ती मारे थे रे बेटा, ई केकरा उठा के लेके चले लोगे मैया। अरे बाप रे बाप, अरे पकड़े देना रे। आपने ना कहनी कि लक्ष्मी लेके आवा हमारे घर में, तेरा से बड़ा कोई लक्ष्मी हो सकले? लक्ष्मी ही ने तू। आगे ई लक्ष्मी है बापा, दूसर घर के लक्ष्मी है। हम गाड़ी का लिया रे बेटा, ई लक्ष्मी लेके चले ले, लड़की के लेके चले ले बेटा अपन चलाकी में। अरे मुजारा घर से तो ना निकाल दो। पहले भगा लेंगे ठीक है, तो कार को बजे नया मम्मी लेके आइलो और जाना ही दिवाली चढ़ल साफ सुथरा के ले कर देतो तू ऐसे बुढ़ी। अरे तोर करे जमे तोरा नया मम्मी पर सवाद लगे थोड़े गोरा सवाद लगे थोड़े तोरा सवाद लगे रे। हां हमर करेजा पर बैठल नहीं रे से बताओ तोर पापा का करता के स्थान में ढुकाइता पुलिस उलिस लाके। अरे हम गाड़ी न लावे कहा रे, हम कहां जाने के लिए कि मैं हारू लेके आइतो रे, ई बैठा के हमरा घुमाइते रे। हां हम ना जाना हलियो कि कितना दिन से ही रख ले हलो बापा, ई ला के धनतेरसवा में ढुका देलका और लक्ष्मी ले लियो, लक्ष्मी ले लियो। हमरा तो जान निकल जी तोरे बेटा। कह दे डॉक्टरवा के बोला अब ना तो हमरा एकदम हालत खराब होवे था, मुंहो सूखे थे बेटा। अरे मायवा तू अभी धीरे रखना, ई धनतेरस में बाजे लेके आइलो तबरी धनतेरस में तू केरो घर चल जिया। अरे तोरा करे जामे हम कहां जाबे रे, हम कहू ना जीवो बापा, हम ही रहबा और हम नैकी नैकी के बैठा के हिया रखबे घरवा में रे केकर बाल बच्चा के। हां अगे तू ना समझ गए, वो अबरी लेके आइलो तबरी तू चल जिया, मामला साफ होई तो कोई लड़ाई झगड़ा ना रह तू फिर। अरे बेटा कैसे जीव, हमर बापा के पगड़िया डूब जीते रे। आगे मायवा तोर बापा बूढ़ा तो 2 साल में मार जीता तो पगारिया कैसे डूबता। अरे तू मारे ला मनावे थाई से बता, हमर बापा के 2 साल बाद में मारता है, तू आजे काहे काहे थाई? बस तू लाठी बचाला तो मारवे ना करता। बापा बेटवा के की मानो, हाँ हम समाज के लिए जैसन के जल जल में रहे न वैसने बुद्धि कराएगे मैया। हां त अभी धनतेरस में चल जिया। हां हमरा बैठे दे, हमरा गस्ती मारे था। ए बाबू एने आओ। बोला चाचा। ये कोचिंग लेके जाती हो? लगा धान लेके जाए। हमार बाजिया कल के ना कि धनतेरस में कुछ सामान ले लिए तो धानवा तो मिल गेला, तेरा सब मिलवे न करला। भला बताओ तो ये छोड़ा के धनतेरस में धान लेके ले सामान लेके आना चाहिए। सही बोला हो छोड़ा, एकदम पगला गेले। कहे ना कि सब सामान खरीदा लेकिन इस साल धान लेके जा, सब ले टीवी बर्तन और घोड़ा गाड़ी ले आई पहन से पगलाइए ना गेले धनतेरस में।